निजः सामयजुखिर्नि प्रतिष्ठानतनाभाविवारः जस्मिषतगुं सर्वमोदं प्रजानां तन्मे मनः शिवशङ्कल्वस्तु सुखारतिः स्वनिभयं मनुख्यान्ये नीयते दीर्षुभिर्वाजिनेव हृत्प्रतिष्ठञ्जलिजनकृष्णं तन्मे मनः शिवशङ्कल्पमस्तु हरिः ॐ सहस्रशीलिका पुरुषः सहस्राक्षः सहस्रपादाश भूमिगुं सर्वतस्मृत्वा यतिष्ठसाङ्कुलं वा पुरुष एवेदगुं सर्वं च भूतं च भाव्यं वा भूतामृतं शेषानो जगन्यनातिरोहति एतावानश महिमातो जायाश्च पूरुषः पादोष विश्वभूतानि त्रिपादशमृतं दिवि त्रिपादोदयपुरुषः पादोषेह भुवत् पुनः ततो विभन् विक्रामशासनानशने अभि ततो विराजजायत विराजो अधिपूरुषः सजातो अतिहरितप्रजात् भूमिमतो पुरः तस्मात् दिग्ना सर्वभूतः संवृतं त्रिगदाज्ञं मा प्रसुस्नाश्च नैवायम्यानारण्यागाम्यासजे तस्मात् दिग्ना सर्वभूतः ऋचः शामानि जग्निरे छन्दांशिग्निरे तस्मात् जायत तस्मात् स्वाजायन्त जेके चोभयादतः गावो हरिगिरे तस्मात् जाता अजावयः तं जग्नं बर्हिः प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्यारिकयस् पुरुषं यदधुः कतिधा विकल्पयन् मुखं किमशासि किं बाहुं किमूरूपाणा उच्यते ब्राह्मणो शङ्कमासि बाहुराजन्यः कृतः ऊरु तदस्य जद्वैश्यः बद्धाङ्गुं शूद्रो जायत चन्द्रमा मनसो जातक्षोः सूर्यो जायत श्रोताद्वायुषप्राणसंघातग्निरजायत नाभ्यावासीदन्तरिक्षुं शष्णोर्देवः समवर्तता पद्भ्यां भौमृदितः स्तोत्रां तथा लोकानकल्पयन्नः तत्पुरुषेण विगादेवा जन्मतन्वतापसन्तो सासीदाज्यग्रीमयिमासरद्धवि सप्तासासन्परदेशपदसमिधात्मदाः देवाजनन्तन्वानाभदनं पुरुषं पशुं मा जग्नेन जग्नमय जन्तदेवास्तानि धर्माणि प्रथमान्याशन्नादेहनाकं महिमानः सुजन्त्रयत्र पूर्वे शाद्या सन्ति देवाः हरिः ॐ माध्वया सम्प्रीतः पृथिव्येन च विश्वकर्मणः समूर्ताग्रे तस्य तस्वाविरुद्धधूपमेति तन्मतस्य देवत्वजानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महन्तमादित्यवर्णं तमसः परस्तात् तमेव विद्वातिमितुमेन्यनान्यः पन्था न विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भेऽन्तर्जायमानो बहुधा विजायते तस्य योनिं परिपश्यन्ति धीरा तस्मिन् तत्पुर्भुवनानि विश्वा ज्योतिवेभ्यात्पतिजो देवानां पुरोहितः पूर्वो ज्योतिवेभ्यो जातो नमो रुचाय ब्राह्मणे रुचं ब्राह्मण जनयन्तो देवा अग्रे तदकुर्वन्नाजस्वैवं ब्राह्मणो विद्या तस्य देवा षण्वसे शिष्यते लक्ष्मीस्य पत्न्या वहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनौ व्याप्तं मयिषन्निघाणं मयिघाणं सर्वलोकं मयिघाणः हरिः ॐ उमाशुशानो भोगन भीमो घनगणः चौपरचरे खडीनाम्मा शक्रन्दनो निनिमिगे गणीरः सतगुंसेना अजसागमिन्द्रः संक्रन्दनेन निमिषेण जुष्णा जुकारेण दुश्चवनेन दिशुना तदिन्द्रेण जयतत सद्भं जुधोनरैकोस्तेन विघ्नासारसैकोस्तैः शनिगङ्गिभिरोसि सकृष्टा स इन्द्रोगरेण समुक्षसाजित्वमभवाहुः सर्गुग्रधन्वा प्रतिहिताभिरस्ता बृहस्पते परिदीय रथेन रक्षत्रापवादमानः प्रपञ्चसेनः प्रमिणो जुधाजयन्नस्माकमेध्यभितारथानम् बलविष्णाय स्थवीरः प्रवीरः सस्वन्वाजि सहमानव ग्रहविवीरोऽभिसत्वासहोजा चैत्रमित्र निरधमातिष्ठगोभित गोत्राभिदं गोभिदं वज्रबाहुं जयन्तं गृह्णन्तमोजसा हिमगुं सजाता अनुवीरयद्मगुं सुखायो अनुषमुग्रपद्भम्बाभिगोत्राणि सहजागामः गाहमानो दैववीरः सतमञ्जुरीन्द्रः दुष्यवनः मृतनाकाटिदुष्मगुं सेनावतु प्रयसु इन्द्रः सान्येता बृहस्पति दक्षिणा जग्नयतु पुरसोमः देवसेनानामभियञ्जतीनां जयतीनां मरुतो जन्त्वग्रह्मा इन्द्रस्य विष्णुवरुणस्य राजनादित्यानां मरुदं षड्दुग्रह्मा महामनसां भुवनचनां गोपो देवानां जयतामुदस्तात् उद्धरिकयमगन्नान्विषतस्त्वानां मगानां मनागुंसिदि उद्विग्रहान् वाजिनां विदुरथानाजयन्तु रोगाः अस्माकं मित्रसमृते बुद्वजे तस्मात् जयन्तु अस्माकवीर उत्तरे भवन्तस्मात् देवताः वेगोहमि काञ्चितं पत्रिलोभयन्ति क्रीणान्नभिपरेः विपरेः निर्दासुशोकैरद्धेनं सर्वे ब्रह्मशुंसिते गच्छामित्रान् प्रपद्यस्मामि कञ्चनोचितः प्रेता जयता नरेन्द्रो वा समजसितो ग्रावः सन्तु बाहो दुर्ग्याजता सौर्यसेन मरुतः परिश्रामभेतिनो स्पर्धमानः ताङ्गोहतमस्य व्रतेन सज्जतामि अन्यो अन्यन्न जानन्न यद्रवाणः सम्पदन्ति कुमारा विशिखा इव तन इन्द्रो बृहस्पतिरदितिः सर्वजसतु विश्वाः सर्वजसतु वर्माणिते वर्मणा च दयामि स्वमस्वा राजामृतेन अनुस्ताम्मा गुरोर्वरीयो वरुणस्ते कृणोतु जयन्तत्वानुदेवमदन्तु हरिः ॐ
विभ्राट बृहद्दिवतु सौम्यं मध्वार्जुनपदेव विरुद्धं मावात ज्योतोजो विरक्षितं मना प्रजाः पूर्वजा पुरुधा विराजयति उदितं जातवेद सन्देवं महति केतवः दृश्यते सा सूर्यं माजेन पावकी सा बुरण्यन्तं जानानि लोकवरुण प्रसति दैवैर्वसुरजुआगतपुरतेन सूर्यसुधा मध्वा जगन्नाथ संजात संप्रज्ञता वै चित्रं देवानां मावतं प्रकटः पूर्वदेवता विश्वदेवता ज्येष्ठतातिं परीकदं सर्विदम्मा प्रतीचीनं प्रिजनन्दो हसे धुनिमासुं जयन्तमनुयासु परदसे अयम्बेन सोदत् कृष्णगर्भः ज्योतिर्जराय सो विमाने इमोपाकुं शङ्गमे सूर्यस्य शिशुन्न विप्राभीति मतिभिरिहन्ति चित्रं देवानां उदागादनिकं चतुर्मदरस्य वरुणस्याग्नेः आप्राथ पृथ्वी अंतरिक्षं सूर्यात्मा जगत्तस्तुभस्य आनैडा विप्रते सुस्ता विश्वनरः सविता देवैतु अपि जथानो जुवानो वसथानो विश्वं जगत् विपितमे मणिखा जगज्जुपित्रहन्नोदगा विसूर्य सर्वतदिन्द्रदेवशे तारणीर विश्वधरे सतो ज्योति कृतस्य सूर्यः विश्वभासि रोचनं मात सूर्यस्य देवत्वामयं तन्महितं मार्गदो गतो कर्तो विदतगुं संजभाराददेदयुक्तः हरितः सदसाद्राद्रात्रिवासनं सुमय शिवस्मै तन्मित्रस्य वरुणस्याभिचक्षे सूर्यो रूपं कृणोसे द्योरूपस्ते अनन्तमन्यो दर्शभाजः कृष्णमन्यधरितः संभरन्ति प्रणमः असि सूर्यपडादित्यमः अशी महस्ते सतो महिमा पानस्तदेव महा असि सूर्यसवसा महा असि सत्रादेव महा असि मह्ना देवानां सूर्यः पुरोहितो विभुज्योतिरथाभ्यां आश्रयन्त इव सूर्यं विश्वेदिन्द्रशभक्षसा वसूनि जाते जनमान ओजसा प्रतिभागन्नदधीम अद्य देवोदिता सूर्यनिरगुंहसा विपृता निरावत्या तन्नो मित्रो वरुणो महामन्तः मदिदेः सिन्धु पृथिवी उतद्यो हुआ कृष्णेन रजसा वर्तमानो निवेशन मृतं मृतं च हिरण्येन सवितारतेन देवो जाति भुवनानि प्रसन्न हरिः ॐ भूः ॐ भुवः ॐ स्वः ॐ नमस्ते रुद्रमन्नोतो देकवे नमः बाहुभ्यां मुदते नमः जाते बाहुभ्यां मुदते नमः जाते रुद्रासिवतनुरघोरा पापकासनीतयनस्तन्वासन्तमया गिरिशन्ता विचाकसीः जामि भूङ्गिरिसन्तस्ते विपेर्गस्तवे शिवाङ्गिरिधरतां कुरुमाहि मोक्षैः पुरुषं जगत शिवेन वचसात्वा गिरिशाच्च वदामसि जचानः सर्वं जगदेश्वकुंसुमनः सदा देवोचति विक्ता प्रथमो देव्यो भृगगाहि सर्वाञ्जं भयं सुसर्वातु धान्योधराजी पराशुः असौ दशेन मरुतः उत्तपुरुषो मङ्गलः जे चैनं रुद्राविदो दिशुषताः सहस्रसो वैगं गेडे महेशो जो स्मृत नीले ग्रीवो विलोहितः उदैन्यं गोपालसन्नं सर्वदाः सदृष्टो मृडयातिनः नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय विदुभे अथो देह सदत्मानो हन्तेभ्यो कर्णवः प्रमुच्च धर्मस्वराज्ञोर्जां मजासते हस्तैकवा परता भगो विद्वापुजन्तलूकप्रतिनो विशल्यो बाणवाहुतानि सन्नजायिकवारुभस्य निगङ्गदिः जाते त्रिपितृष्मस्ते भगवते धनुतयस्मान् विश्वतस्व महेश्मय परिभुजा परिते धर्मानो हेतिरस्मान् विश्वताः भोजायिकतिस्तावार्यस्मिन् निधे हृतम्मा अवतते धनुष्टोकं सहस्राक्षसते कृष्णवे वाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्मने मानो महन्तमुतमानो वर्भकं मानो शन्तमुतमानो शतं मानवदीः विदरं मोदमातरं प्रियास्तं रुद्ररीर्घा मानवतोगे तनय मानाय मानो गोकुमानो स्वेपुरीर्घा मानो विरं रुद्रभामिनो वदीरे कुन्ता सदा मध्वाहमये नमो हिरण्यभावे सेनान्यदिसस्पते नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पदे नमो नमः शर्मञ्जिराय त्रिगैमदेवतीनां पदे नमो नमो हरिकेशाय उपवेदेन पुष्णानां पदे नमो नमो बुद्धुषाय व्याधिनेनां पदे नमो नमो भवसैत्ये भवस्य हैत्यै जगतां पदे नमो नमो रुद्राय तदाय नक्षत्राणां पदे नमो नमो नमः सूताय हन्तै वनानां पदे नमो नमो रोहिताय स्तवप्रतये वृषाणां पदे नमो नमो भुवन्तये वारिवृस्किताय औषधीनां पदे नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय वृक्षाणां पदे नमो नमो चरभुक्काय कन्दयपतीनां पदे नमो नमः कृष्णाय तथा धावते सत्त्वानां पदे नमो नमः सहमानाय निव्याधीनां पदे नमो नमो निकङ्गणे ककुभाय स्तेनानां पदे नमो नमो निजेरवे परिचराय रण्यानां पदे नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पदे नमो नमो निकङ्गिणी कुधीमते तस्कराणां पदे नमो नमो नमः श्रीकाय भोजिगं समुद्भ्यो मुषणां पदे नमो नमो श्रीमद्भ्यो नक्तञ्जरद्भ्यो विक्रन्तानां पदे नमो नमः नमो गुणिगिरे गिरिजराय गुणुच्चानां पदे नमो नमः इकुमद्भ्यो धन्वायभ्यो नमो नमः आतन्वनेभ्यः प्रतिधानेभ्यो नमो नमः आयच्छद्भ्यो सद्भ्यो नमो नमो विसृजेभ्यः नमो नमो विसद्भ्यो विद्भ्यो नमो नमः सुभ्यो जागृतभ्यो नमो नमः शयानेभ्यः आसीनेभ्यो नमो नमः
नमस्तिष्ठभ्यो धावभ्यो नमो नमः सुभव्य सुभतिभ्यो नमो नमो सुभ्यो सुभतिभ्यो नमः आप्याधीनेभ्यो विन्दुभ्यो नमो नमः उग्रवरिष्ठतिभ्यो नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यो नमो नमो गृहेभ्यो गृहपतिभ्यो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यो नमो नमः नमः शेनाभ्यः शेनानिभ्यो नमो नमो रथेभ्यो रथेभ्यो नमो नमः शत्रुभ्यः संग्रहीतभ्यो नमो नमो महद्भ्यो अर्भकेभ्यो नमो नमः नमस्तस्तेभ्यो रथकारेभ्यो नमो नमः कुलालेभ्यः कर्पालेभ्यो नमो नमो निखादेभ्यः पुञ्जिष्टेभ्यो नमो नमः शय श्वानेभ्यो मृगभ्यो नमो नमः नमः शुभाभ्यः शुभापतिभ्यो नमो नमो भवाय च रुद्राय च नमः सर्वाय च वसुपतये च नमो नीलग्रीवाय च त्रिकण्ठाय च नमः कपटदिने च युद्धकेशाय च नमः सहस्राक्षाय सतधन्वने च नमो गिरिशाय च शिवविष्टाय च नमो मेरुष्टमाय च कुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वरिगीयसे च नमो वृद्धाय च वृद्धे च नमो ग्रेयाय च प्रथमाय च नमः आशवे च गिराय च नमः शीघ्याय च नमः उर्म्याय च वसुन्याय च नमो नादेयाय च वसन्ताय च नमः ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्याय च बगलभ्याय च नमो जगन्याय च बुद्ध्याय च नमः शोभ्याय च पुरसाजाय च नमो जाम्याय च चम्याय च नमः श्लोक्याय च वसुन्याय च नमो ऊर्ध्वजाय च कल्याय च नमो वन्याय च यक्षाय च नमः श्रवाय च प्रतिस्तवाय च नमः सुखेणाय सुरथाय च नमः सूराय च वभेदिने नमो विल्मने च कवचिने च नमो वर्मणे च वरुधने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो कृष्णवे च प्रवेशाय च नमो निककिळे च कुदिमते च नमस्तीक्ष्णे कवे च युधिने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः सुत्याय च पत्याय च नमः काट्याय च नीप्याय च नमः कुल्याय च सरजाय नमो नादयाय च वैशन्ताय च नमः कुप्याय च वट्याय च नमो विद्युताय च चाप्याय च नमो मेघ्याय च विद्युताय च नमो वर्षाय च नमो वाद्याय च रेख्याय च नमो वास्तुपाय च नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च अरुणाय च नमः शङ्गवे च पशुपते च नमो उग्राय च भीमाय च नमो ग्रीवधाय च दूरेवधाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय नमः शम्भवाय च मयो भवाय च नमः शङ्कराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः वार्जाय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः तीर्थाय च कुल्याय च नमः सभ्याय च भिन्याय च नमः सकत्याय नमः शिखत्याय च प्रवाहजाय च नमः किगुंशिलाय च नमः कुर्दिने च पुलिस्तये च नमः हिरण्याय च हृदयाय च नमो व्राज्याय च गोष्ठाय च नमस्ताल्पाय च गेजाय च नमो हरजाय च निवेप्याय च नमः काट्याय च गौरेष्ठाय च नमः सुख्याय च हरिद्याय च नमः पागुंशभ्याय च रजस्याय नमो चोलप्याय च नमः पूर्वजाय च नमः पर्णाय च पर्णसदाय च नमः गुरुमाणाय च विघ्नते च प्रकृते च नमः ईकु कृद्भ्यो धनुष्वकृद्भ्यो नमो वाकिरिकेभ्यो देवानां हृदयेभ्यो नमो विचिकेभ्यो नमो विचिकेभ्यः नमः आनिर्हृदेभ्यः द्रापे अन्तसुपदे दरिद्रनीललोहितः सम्प्रजानामेकां पशूनां भेर्मारोङ्गमोचनः नाममुवत् किञ्चनामवत इमाद्व्रतवसे प्रदिने क्षद्वीरा प्रभारां महेपते यथा समसद्विपदे सदुपदे विष्णुपुष्टाङ्ग्रामे अस्मिन्नाथो रम्मा जाते रुद्रा शिवा तनुः शिवा विश्वभेकजिः शिवा रुद्रसभेकजिः तयनो मृडजीव से पनिनो रुद्रसहेते प्रणत परिवते दुर्मतिरघाय श्रीराम भगवदनुसरो क्रीडस्तोकातनयाय क्रीडमेदुष्टमशिवतमो शिवो मनः सुमुना भव परमे वृक्ष आयुधं निधाय कृतिं वासा आचर पिनकाम्बभृत बिभ्रदागहे विकीरिद्र विलोहित नमस्ते अस्तु भगवा जाते सहस्रमुङ्गहेतयः तस्मान् विपन्नुदाः सहस्राणि सहस्रबाहुस्तव हेतयः तासामीशानो भगवा पराचीनां गगनिधे असंख्यात सहस्राणि जय रुद्र अधिभूम्यां मातेक गुंसहस्रयोजनेव धर्माणि तन्मसि अस्मिन् महतिरणवे अन्तरिक्षे भवा अनितेक गुंसहस्रयोजनेव धर्माणि तन्मसि नीलग्रीवाः सतिकण्ठा दिवागुं रुद्रा उपासदाः तेक गुंसहस्रयोजनेव धर्माणि तन्मसि नीलग्रीवाः सतिकण्ठाः सर्वादशमाचराः तेक गुंसहस्रयोजनेव धर्माणि तन्मसि ये वृक्षे कुशकुञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः
तेकांसस्रयोजनेव धर्माणि तन्मसि जय भूतानामधिपतयो विशिखासागप्रतिना तेकांसस्रयोजनेव धर्माणि तन्मसि जय पथापतिरक्षैलप्रदानप्रदा तेकांसस्रयोजनेव धर्माणि तन्मसि जय तीर्थानि प्रजनन्ति देगात्मानि गङ्गिणः तेकांसस्रयोजनेव धर्माणि तन्मसि जय नेपु विविदन्ति पात्रे कुवेतो जनान्न तेकांसस्रयोजनेव धर्माणि तन्मसि जय एतावन्तस्य भूयगुं सुशान्तिसो रुद्रवितस्य तेकांसस्रयोजनेव धर्माणि तन्मसि हरि ओम नमोस्तु रुद्रेभ्यो जयति जय कामवरिकमिगहतेभ्यो दश प्राचीर दश दक्षिणा दश प्रतीचीर दशोदीचीर दशोद्वाह तेभ्यो नमोस्तु तेन वन्तु तेन प्रणयन्तु जय जयन्तिमो द्वेष्टतमे कामजं वेदमः नमोस्तु रुद्रेभ्यो जय अंतरिक्षे जय कामवातैकवातेभ्यो दश प्राचीर दश दक्षिणा दश प्रतीचीर दशोदीचीर दशोद्वाह तेभ्यो नमोस्तु तेन वन्तु तेन प्रणयन्तु जय जयन्तिमो द्वेष्टतमे कामजं वेदमः हरि ओम नमोस्तु रुद्रेभ्यो जय पृथिव्यां जय खां मन्नमिगवातेभ्यो दश प्राचीर दश दक्षिणा दश प्रतीचीर दशोदीचीर दशोद्वाह तेभ्यो नमोस्तु तेन वन्तु तेन प्रणयन्तु ते जयन्तिमो दशरथमे कामजं वेदमः ओम स्वाहा ओम भुवा ओम भूः हरि ओम ओम स्वस्ति न इन्द्रो बृहस्पतिर्वाः स्वस्ति नः भूखा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अर्ष्णेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातुः बृहदस्वामरुतः वृष्णिमातरः शुभं जामानो विश्वे देवा अदितिः पंचजना अदितिर्जातम् अदितिर्जनित्वं देवः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः श्यामा शान्तिरेधि यतो यतः शमीहसे ततो नो अभयं कुरु षण्णः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुशान्तिर्भवतु शान्तिः शान्तिः सुशान्तिर्भवतु। पुनः हाथ में अक्षत पुष्प श्वेत अक्षत पुष्प बिल्वपत्र लेके भगवान शंकर का पुनः से ध्यान करेंगे। बोले श्री शंकर भगवान की जय। ओम ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नं पद्माश्रीनं समन्तात् स्तुतिमर्गणैर्व्याघ्रकीर्तिं वशानं विश्ववाद्यं विष्णुबीजं निखिलभवभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं महा ॐ जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गले वलम्ब्यलम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादमड्डमरवयं चकारचण्डताण्डवं तनु पुनः शिवः शिवं जटाकटाः सम्भ्रमं रविम्बलिम्बनिर्झरि विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगद्धलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रति प्रतीक्षणं मम धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुर स्फुरन्तुलसन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षघोरणे निरुद्धदुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तनि जटाभुजङ्गपिङ्गलसुनप्पणामणिप्रभा कदम्बकुङ्कुमत्रव प्रलिप्तदिग्वधू मुखे मदाङ्गसिन्दूरस्फुरत्तगुत्तरीयमेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरि सहस्रलोचनप्रभृत्यशेषलेखशेखर प्रसूनधूलधूघोरणी विदूषरान्त्रिपीठभूभुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटकः प्रिये चराय जायतं चकोर्बन्धुशेखरः ललाटचरद्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभा निपीतपञ्चसायकं नमामि लिम्पनायकं सुधामयोगलेखया विराजमानशेखरं महाकपाल संपदे शिरोजटालमस्तु न करालपट्टिका धगद्धगद्धगज्ज्वल धनञ्जयाहुतिकृता प्रचण्ड पञ्चशायके धराधरेन्द्रनन्दनी कुचाग्रचित्रपत्र प्रकल्पनेकशिल्पनी त्रिलोचने रतिर्मम नवीनमेघमण्डली निरुद्धदुर्धरस्फुरत्
नमः प्रबन्धबद्धकन्दरा निलिम्ब निर्झरीधरस्तुनो कृत्ति किन्तु शन्तरा कलानिधानबन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः प्रफुल्लनीलपङ्कजं प्रपञ्चकालिमप्रभं वलिम्बकण्ठकन्दलीरुचिप्रबद्धकन्धरं स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदं गजाच्छिदन्तकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे अखर्वशर्वमङ्गलाकलाकदम्बमञ्जरी रसप्रवाहमाधुरी वृजिम्पिणामधुव्रतां स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे जयद्भभृग्बल सुमङ्गलशविश्रवा मुनिगर्भरत्पुरत् सुरत्करालभालहव्यवा धिमिद्धिमिद्धिमिध्वनं मृदङ्गतुङ्गमङ्गल ध्वनिक्रमप्रवर्तिता प्रचण्डताण्डव शिव तृणारविन्दचक्षुषो प्रजामहे मनेन्द्रयो श्रमप्रवर्तिकः कदा सदाशिवं भजाम्यहं कदा निलिम्बनिर्झरी निकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिर्षदा शिरस्थमान्मञ्जलिं वहन् विलोललोललोचनाललामभाललग्नकः शिवेति मन्त्रमुच्च कदा सुखी भवाम्यहम् इमं हि नित्यमेव मुक्तमुत्तमं पठेन् ब्रवन्नरो विशुद्धमेति सन्धि सन्ततं हरे गुरुषु भक्तिमाशु याति नान्यथा गतिं विमोहनमेदेहिनं शुशङ्करस्य चिन्तनं पूजावसानसमये दशोक्तगीतं या शम्भुपूजनं परमं पुनितप्रदोषे तस्य स्थिरां रथगजेन्द्रतुरङ्गयुक्तां लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददातु शम्भुः। बोले श्री शंकर भगवान की जय, श्री महाकाल महाराज की जय। स्नान कराएंगे भगवान को हल्के से जल से, शुद्ध जल से स्नान। हरि ओम वालः सर्वशुद्धवालः मणिवालः सास्मिनः श्वेता श्वेताक्षो वरुण से रुद्राय पुष्पते कर्णाजामलिप्ता रुद्रनभोरूपाः पारजन्याः अथ पंचामृत स्नान मह। हल्का सा छींटा लगा पंचामृत से स्नान करा देंगे। ओम पंचनद्यः सरस्वती अभियन्ति सतोदा सरस्वती तु पंचधासो देशे भवसरिता पुनः शुद्ध जल से स्नान। ओम शुद्धवालः सर्वशुद्धवालः मणिवालः सास्मिनः श्वेता श्वेताक्षो वरुण से रुद्राय पुष्पते कर्णाजामलिप्ता रुद्रनभोरूपाः पारजन्याः भगवते शंभो शिवाय नमः। शुद्धोदकजलं स्नानं समर्पयामि। शुद्धोदकजलानान्ते अधवस्त्रम् उपवस्त्रं वस्त्र पहनाएंगे भगवान को। ओम हरि ओम मां सुजातो ज्योतिका सर्वसमस्वाहा वाशयग्नि विश्वरूपं शब्दाय स्वाभिभावसो शीतवातो संतानां देहाय लज्जनपरं देहालंकरणं वस्त्रमुदशान्ति प्रेक्षणे श्री सांबाश्रा शिवाय नमः। अथ वस्त्रम् उपस्नां समर्पयामि। वस्त्रम् उपस्नानान्ते अथ यज्ञोपवीतं ओम यज्ञोपवीतां परमां पवित्रं प्रजापतेर्यत् सहजं पुरस्तात् आयुषमग्रं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतां बलमस्तु तेज यज्ञोपवीतां बलमस्तु तेजः। भगवते शंभो शिवाय नमः। अथ यज्ञोपवीतं समर्पयामि। यज्ञोपवीतानान्ते एकात्मन्यं जलं समर्पयामि। अथ चन्दनं ओम हरि ओम ओम त्वां गन्धर्वाः कनस्वाम् इन्द्रस्वां बृहस्पतिः वामोखदेशोमो राजा विद्वान् क्षमात्तमुच्यतः श्रीखण्डचन्दनं दिव्यां गण्डाढ्यसुमनोहरं विलेपनं सुराश्रेष्ठं चन्दनं प्रतिगृह्यतामः। भगवते शंभो शिवाय नमः। अथ चन्दनं समर्पयामि। चन्दनान्ते अथ अक्षतं सफेदक्षत ओम अक्षन्नमिमदन्तयव प्रिया अधूखत अस्तोपतमानवो विप्राणविष्णया मदितो जानविन्द्रते हरिः। भगवते शंभो शिवाय नमः। अक्षतां समर्पयामि। अक्षतानान्ते सुगन्धित इत्रम् ओम त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना
मृत्योर्मोक्षीयमामृतातः भगवते शाम्ब सदाशिवाय नमः। सुगन्धित्रां समर्पयामि सुगन्धित्राणान्ते अथ भस्मं हरि ओम प्रसद्य भस्मानि ओम निश पृथ्वी मग्नेशगुं श्रीजातमात्रिं विश्वा ज्योतिष्मान् पुनरासदः सर्वपापहरं भस्मात् दिव्यज्योति समप्रभः सर्वक्षेमकरं पुण्यं गृहाण परमेश्वर। ओम भगवते श्रीशाम्ब सदाशिवाय नमः। अथ भस्मां समर्पयामि भस्मनान्ते अथ पुष्पं पुष्पमाल्यां च फूलमाला चढ़ाएं भगवान को। ओम मोक्षधीः प्रतिमोदत्वं प्रभवतीः प्रसूवरीः अस्वायुसद्वरी वृद्धा पारिष्णवाः माल्यादीनि सुगन्धीनि मालित्यादीनि मया प्रभु मया हरितानि च पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यतां भगवते शाम्ब सदाशिवाय नमः। अथ पुष्पं पुष्पमाल्यां समर्पयामि पुष्पं पुष्पमालानान्ते अथ बिल्वपत्रं ओम नमो बिल्मने च कवचिने च नमो ब्रह्मणे च वर्धने च नमः। श्रुताय च संसेनाय च नमो दुन्दुभ्याय च अनन्याय च त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रयायुधं त्रिजन्मपापसंहारं बिल्वपत्रं शिवार्पणं त्रिशाखैर्बिल्वपत्रस्य रचित्रै कोमले शुभे श्रीजां करिष्यामि बिल्वपत्रं शिवार्पणम् अखंड बिल्वपत्रेण पूजिते नंदिकेश्वरे शुद्ध्यन्ति सर्वपापेभ्यो बिल्वपत्रं शिवार्पणम् शालग्रामशिलामेकां विप्राणां जातु अर्पये सोमयज्ञ महापुण्यं बिल्वपत्रं शिवार्पणम् दन्तकोटि सहस्राणि वाजपेयशतानि च कोटिकन्या महादानं बिल्वपत्रं शिवार्पणम् लक्ष्म्यास्तम् उपपन्नं महादेवस्य च प्रियं बिल्ववृक्षं प्रयच्छामि बिल्वपत्रं शिवार्पणं दर्शनं बिल्वपत्रस्य स्पर्शनं पापनाशनम् अघोरपापसंहारं बिल्वपत्रं शिवार्पणं मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपिणे अग्रतः श्रीवस्वरूपाय बिल्वपत्रं शिवार्पणं। भोले शंकर भगवान की जय। श्री महाकाल महाराज की जय। अथ बिल्वपत्रान्ते अथ पूर्वं महातुभि। ओम हरिः ओम ओम कांड कांड परो हन्ति परुखः परुखस्परि एवानो पूर्वे प्रतनु सहस्रेण सुतेन च भगवते शाम्ब सदाशिवाय नमः। अथ दुर्वान् पुराण समर्पयामि दुर्वान्ते अथ शमीपत्रं ओम अमंगलानां च शमीनां सर्वसिद्धिकरीं शुभां दुःस्वप्नं नाशिनं ध्यायां सर्वपापेशशिं शुभम्। ओम भगवते श्रीशाम्ब सदाशिवाय नमः। अथ शमीपत्राणि समर्पयामि शमीपत्राणान्ते अथ विजयपत्राणि हरि ओम ओम विजयं धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवा उते उता अनेशन्न सजायिकवा पुरशनिकङ्गतिः। ओम भगवते श्रीशाम्ब सदाशिवाय नमः। विजयपत्राणि समर्पयामि विजयपत्राणान्ते अथ नानापरिमलद्रव्याणि ओम अहिरेव भोगैः ओम अहिरेव भोगैः पर्यति बाहुं जायेति प्रतिपादमानः स्तग्नो विश्ववायुनानि विद्वान् पुमान् पुमान् पुंसं विश्वतः दिव्यगन्धसमायुक्तां नानापरिमलान्वितां गन्धद्रव्यमिदं भक्त्या दत्तं स्वीकुरुशोभनं भगवते शाम्ब सदाशिवाय नमः। नानापरिमलद्रव्याणि समर्पयामि अथ नानापरिमलद्रव्याणान्ते अथ धूपं चलिए पंडित जी घंटी बजाएंगे। हरि ओम ओम ध्रुवति ध्रुवंतं ध्रुवमानति ध्रुवं ध्रुवयं
नमः। अथ नैवेद्यम उसमें एक बिल्व पत्र डाल के भगवान को भोग लगाएं। हरि ओम नाभ्या आसीदंतरिक्षगुं शेषनोर्देवं समवर्तत पद्भ्यां भोगरितः लोकान्तफलोकान्तभयन्नः सरकराखण्डकाध्यानि दधिभीरकृतानि च आहारं प्रभोज्यं च नैवेद्यं प्रतिक्रियतां भगवते शाम्बः शिवाय नमः। अथ रुचि नैवेद्यं निवेदयामि नैवेद्यं समर्पयामि नैवेद्यानान्ते प्रियाचमनीं जलं समर्पयामि। ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा समानाय स्वाहा मध्य मध्य प्रियाचमनीं जलं समर्पयामि। अथ उत्तरापोषणं नैवेद्यानान्ते अथ ऋतुफलं नारियल को स्पर्श कर लेंगे। ओम जाह फलिनिजा अफल जा सकुपणे बृहस्पति वृषाणं जन्मभूमः इदं फलं मया देव स्थापितं पुरस्कमे तेन मे सफलावाप्ते भवेत् जन्मनि भगवते शाम्बः शिवाय नमः। अथ ऋतुफलं समर्पयामि ऋतुफलान्ते अथ ताम्बूलं ताम्बूलपान होगा। ओम पुंगीफलं महादिव्यां नागवल्लीदलयुतां एललादिचूर्णसंयुक्तां ताम्बूलं प्रतिक्रियतां भगवते शाम्बः शिवाय नमः। ताम्बूलं समर्पयामि ताम्बूलानान्ते मुत्सुद्ध्यर्थम् एकाचमन्यं जलं समर्पयामि। ताम्बूलानान्ते अथ द्रव्यदक्षिणम् ओम हरि ओम हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः पतिरेक आसीत् सदाधार पृथ्वीनामुते मां कृष्णे देवाय विधेमः भगवते शाम्बः सदाशिवाय नमः। अथ द्रव्यदक्षिणां समर्पयामि द्रव्यदक्षिणानान्ते अथ प्रार्थनं मंत्रपुष्पांजलिं हाथ में अक्षत बिल्वपत्र तो रख के भगवान से प्रार्थना करें कि हे प्रभु हमने आपकी इस पूजन के कार्य को किया है। इस पूजन के कार्य में किसी भी विधि में कमी हुई हो किसी भी सामग्री में कमी हुई हो तो हे प्रभु आप हमें क्षमा करें। हम आपके पुत्र स्वरूप हैं। ओम ईशमीशान निर्वाण रूपम विभुं व्यापकं ब्रह्म वेद स्वरूपम निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहं निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागार संसारपारं नतोऽहं तुषाराद्रशङ्काशगौरं गभीरं मनोभूतकोटिप्रभासी शरीरं सुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा लसद्भालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा चलत्कुण्डलं भ्रूषुनेत्रां विशालां प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालां मृगाधीशचर्माम्बरं मोण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि प्रचण्डां प्रकृष्टां प्रगल्भां परेशाम् अखण्डां अजं भानुकोटिप्रकाशां त्रयशूलनिर्मूलनं शूलपाणि भजेऽहं भवानीपतिं भावगम्यं कलातीतकल्याण कल्पान्तकारी सदा सच्चिदानन्ददाता पुरारी चिदानन्दसन्दोहमोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्दधारी न यावत्तुमानाथ पादारविन्दं भजन्तीह लोके परे वानराणां न तावत् सुखं शान्तिसन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूतादिवासं न जानामि योगं जपं नैव पूजां नतोऽहं सदा सर्वदा संभूतोऽभ्यां जराजनदुर्गताप्यमानं प्रभो पाहि यापन् नमामि शम्भो प्रभो पाहि यापन् नमामि शम्भो रुद्राष्टकं प्रोक्तं विप्रेण हरतोषये ये पठन्
भक्तां तेषां शम्भो प्रसीदतः बोल श्री शंकर भगवान की जय। अथ मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि। आसन के नीचे जल लगा के उड़ जाएंगे। हाँ, ब्राह्मण लोग का पूजा कर दीजिएगा आचार्य जी को। वो धुआं को बाहर किया और खिड़की घर तक खोल दे। ओम नमो ब्राह्मणदेवाय ब्रह्मदेवाय च जगत्कृताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। ॐ स्वदेना इन्द्रो विजस्रवाः स्वस्तिनः